सेवण तालके में बोर्ड सबब बंद पयल स्कूलन की बहाली लाइ पेटे अलफ जी सॾ ते उस्तादन प्रेस क्लब अॻियां एहतजाजी मुज़ाहिरो कयो आहे। एहतजाज जा तफ़सील ॿुधाइण जे लाइ वीडियो लिंक ते मौजूद है गुलशेर बलोच। जी बिल्कुल स्कूलन की बहाली लाइ पेटे अलफ जे सवें उस्तादन पारां केर कॉलोनी खां रैली कढी जेको आहे सो हिन वक़्तु सेवन प्रेस क्लब में पहुता आहिनि, जिते सवें उस्तादन जो जेको आहे सो हिते नारेबाज़ी आहे। स्कूल बहाली करण जा जेके आहिनि से ज़ोरदार नारा हणी रहिया आहिनि। अचो त हिते मौजूद जेके उस्ताद आहिनि वधीक उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कयूं त उन्हनि जो छा चवणु आहे। मुतालबो आहे सेक्रेटरी तैलीम खां ऐं पंहिंजो ख़ासि करे साईं CM सिंध साईं मुराद शाह खां त साईं जेको आहे सो तालके सेवण में वॾियूं वॾियूं सरकारी बिल्डिंगूं आहिनि, गेस्ट हाउस आहिनि ऐं तैलीमी इदारा जेको आहे इहे महिरबानी करे तव्हां असांखे उन बोर्ड मुतासिर खे होॾां मुंतक़िल करे असांखे तैलीमी इदारा खोलाए ॾिना। सिंध जी तैलीम पहिरीं खां ई पोइते पियल आहे। ख़ासि करे जेके असांजा सरकारी स्कूल आहिनि उन्हनि में ग़रीबनि ऐं मिसकिननि जा ॿार, मज़दूरनि हारियुनि जा ॿार पढ़नि था। अमीर माण्हू त वरी बि प्राइवेट स्कूलनि में पंहिंजे ॿारनि खे पढ़ाए थो। उहे सरकारी स्कूल बि हींअर पहिरीं करोना जे मसइले जे करे जेको आहे सो माना मुतासिर थिया। हाणे वरी बोर्ड जे करे ऐं बोर्ड त ख़ैर हाणे आहिस्ते आहिस्ते ख़तमु थींदी पई वञे, पर जेके माण्हू हुते रहियल आहिनि असां इहा ई गुज़ारिश कंदासीं गवर्नमेंट खे त उन्हनि खे कंहिं महफ़ूज़ जॻहियुनि ते मुंतक़िल करे स्कूल जेके आहिनि ख़ाली कराए वञनि त जीअं ग़रीबनि मिसकिननि जा ॿार तइलीम हासिल करे सघनि। हमारे असांजो मुतालबो इहो आहे त जेके असांजा स्कूल आहिनि उहे बोर्ड मुतासिरनि खां ख़ाली कराए वञनि, छाकाणि त अॻे ई असांजी तइलीम जेका आहे कोरोना जे करे तबाह थी चुकी आहे। छो त चवंदा आहिनि त जेकॾहिं कंहिं मुल्क जी अगरि तइलीम तबाह थी न सम्झो सॼो असांजो मुल्क ई तबाह थींदो आहे। सो वी हम्बली रिक्वेस्ट टू द CM सिंध एंड सेक्रेटरी एजुकेशन, चीफ मिनिस्टर ऑफ एजुकेशन दैट दे मस्ट शिफ्ट द IDPs टू द सेफ प्लेस सो दैट वी मे कंटिन्यू आवर एजुकेशन। जी ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त सिंध जे वॾे वज़ीर खे इन मामले जो नोटिस वठणु घुरिजे ऐं जल्द खां जल्द जेके बोर्ड मुतासिर जेके तरसियल आहिनि स्कूलनि में उन्हनि खे मुतबादिल जॻह जेको आहे सो शिफ्ट करे स्कूलनि खे जेको आहे सो बहाल कयो वञे। कैमरामैन इमरान बलोच सां गॾु गुलशेर बलोच, आवाज़ TV न्यूज़ 7 शहर।